अस्सलाम वालेकुम। तकरार ड्रामे दोस्तों नेक्स्ट एपिसोड जी ज़बरदस्त अपडेट अची चुकी है। पूरी अपडेट तव्हांखे ॾींदासीं। छा वाकई नेक्स्ट एपिसोड में सिजावल खान सां गॾु हाणे असद कुरैशी जी एंट्री थियण वारी आहे। छा सिजावल खान नवाब खान खे लिटाइण जे लाइ कहिड़ा इक़दाम कंदो? छा नेक्स्ट एपिसोड में मूसा ऐं भावल जो ठाह थींदो? छा भावल जेल मां छुटी ईंदो नवाब खान जे चवण ते या वरी वक़्त जे चवण ते? छा थींदो छा न थींदो सॼी कहाणी ॿुधाईंदासीं दोस्तों इन नंढड़े वीडियो में। इन खे आख़िर ताईं ज़रूरु ॾिसंदा न त तव्हां खां ही अपडेट मिस थी वेंदी। नंढड़ो वीडियो आहे 2 मिंट जो ऐं शायदि खोसो वीलॉग यूट्यूब चैनल खे बि ज़रूरु सब्सक्राइब कंदा, असांजे पेज खे बि फॉलो लाइक शेयर ज़रूरु कंदा। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं दोस्तों, फ़िलहाल जेको आहे असद कुरैशी काफ़ी किस्तनि ताईं एंट्री फ़िलहाल न आहे थियणी, कुझु किस्तनि खां पोइ उनजी थींदी। छाजे करे कंहिं न कंहिं अदाकार खे हेॾे होॾे कंदा उन जी जॻह थींदी, पोइ असद कुरैशी जी एंट्री थी वेंदी जीअं वक़्त जी एंट्री थी वई। अहिड़े हिसाब सां जेको आहे दोस्तों नेक्स्ट एपिसोड में नवाब खान जे चवण ते भावल खे ॿधो वियो आहे पुलिस जे हथां, लेकिन वक़्त जी इज़त नवाब खान भावल जी नज़रनि मां वधाइणु चाहे थो। इन करे वक़्त वेंदो पुलिस खे धमकाए हेॾो होॾो करे, यानी नवाब खान जे चवण ते उन खे छॾाए ईंदो ऐं भावल खे इहा ख़बर कोन पवंदी त ही वक़्त वटि एॾी काॾों ताक़त आई जो मूंखे थाणे मूं छॾाई। हू सम्झंदो मुंहिंजो भाइटियो जेको आहे वॾो कम जो माण्हू आहे, पूरो यकीन इन ते ऐं पटको इन ते ॿधंदो ऐं इहो ई चाहे थो भावल जेको आहे पटको इन ते ॿधे। वक़्त ऐं नवाब खान जी इहा ई सोच आहे। पोइ इन खे सुठे तरीक़े सां धोखो ॾींदा, पहिरियां इन खां अहिड़ा अहिड़ा कमु कराईंदा, दोस्तनि सां जहिड़ो कराईंदा। बहरहाल दोस्तों मीर मदद घुरंदो सिजावल खान खां नवाब खान सां विढ़ण जे लाइ ऐं सोणी खे आज़ादु कराइण जे लाइ। बहरहाल हाणे सोणी सां निकाह कंदो इहो वक़्त तां ॾिसजो अन करीब, ऐं कीअं बि करे हू जेको आहे मीर खे शर्मिंदा करणु चाहे थो नवाब खान ऐं उन खे नज़रनि मां किरणु चाहे थो। अहिड़े हिसाब सां वक़्त धमकाए करे सोणी सां निकाह करण जी पूरी कोशिशि कंदो ऐं जेको आहे राणी बि जेको आहे रोकण जी इन शइ जी कोशिशि कंदी, पर उन खे ख़बर ई न हूंदी त बाद में ख़बर पवंदी छा थियो। असांखे ॾींदा इजाज़त, ख़ुदा हाफ़िज़।